बुढ़वा सरकार मुर्दाबाद बुढ़वा सरकार मुर्दाबाद हमारी मांगे सेंटर से भर दो भाई, पूरा करो भाई, पूरा करो। बुढ़वा सरकार मुर्दाबाद बुढ़वा सरकार मुर्दाबाद। देखो देखो कौन आया, देखो देखो कौन आया, भड़ुआ सरकार मुर्दाबाद भड़ुआ सरकार। राम राम नेताजी। मुर्दाबाद। चुप रहो मर्द, नेताजी के यहाँ आगे हाँ तो रउआ के घरे गई रहनी है जा। हाँ तनी बात विचार करे के समस्या हो गइल बा, तो पता लागल कि रउआ अपन बागान में देखत तनी कौन फल धइले बा नइखे धइले, तो ओही से कहनी कि चली जा। तो हाँ कटहर उटहर लगेले बनती है, देखत रहनी ह तनी। हाँ तो सोचनी जा कि चली जा, जब ओही जे भेंट हो जाई तो ओही जे बातचीत हो जाई। का बात बाबे बोलो लो। बात इहे बा, समझ तो मत चिल्ला लो, जानते बड़ नेताजी संगे हमार बहुत जान पहचान बाटे, सब समस्या दूर हो जाई। ठीक भड़ुआ है सरकार मुर्दाबाद। चुप रहो, नेताजी के लगे आगे बन जा, उतना ए भैंसवा के बेटी नहीं करे के। तनी करके बोलो, देखो मुर्दाबाद काहे ना कहत। नेताजी अभी ना समझ बटे। हाँ हाँ नेताजी संगे लम्हर हाथ बाटे, हम सब समस्या एकदम सुलझा देम। ठीक बाटे, चुप रहलो, हम बतियाओ तो बोल खाने अगले भैंसा खाने बुद्धि कुछ नहीं खे एकदम। हाँ तो बात इहे बाटे नेताजी हाँ कि तनी एगो समस्या हो गइल बाटे, हाँ का बोला। तो ई मतलब कि तनी यही के अब सॉल्व करे के बाटे। अरे भाई वो सब तो ठीक बाबे, लेकिन हम तो इन लोग के चिंते नहीं कि क्या हवा लो, कहाँ से आइल बा लो। नहीं चिन्हत नेताजी, ना हो के हवा लो। हमनी के 2800 बस्ती के 9 नंबर वार्ड के रड़ुआ सरकार के अध्यक्ष हैं हम। अच्छा तो बोलो का परेशानी बा हो। पार हो गई गर्मी, हाँ पार हो गई बरसात, हाँ अब आ गई जाड़ा, हाँ। हो जाता हमनी के खाड़ा। का रे? घबराई ना, रोवा खड़ा हो जाता जाड़ा में। अच्छा हाँ वह उपाय करे के बा हमनी के रणुआ भाई लोग के। तो कहो तो कंबल बटवा दी गाँव में, ना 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 रजाई बटवा दी। ना उहो ना तब का वो हमनी के नहीं खेप कौड़ा फुकवा दी गाँव में। ना ना घरे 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 कोड़ा नहीं के फुकवा के। हाँ तब का रौरा करे? अगला साल जीतल रहनी तो रौरा का कहले रहनी का कहले रहनी? कि नहीं याद परत? ना कहीं से याद नहीं के पड़त। का कहले रहनी? रौरा कहले रहनी कि हम जीत जाए, जितना हमर रणुआ भाई बाटे सब केहू के एक एक चाइना में बैनर दे देले रहनी रौरा, याद पड़ल अभियो? चाइना में बाई ना, अरे वो कुल कौन बात हम भुला गई बनी। तुम बताओ खुल के बोलो का बात बाबे। भुला गल बनी? हाँ देखावल जा कुछ, कौन चीज देखेबो? देखावल जा। तू घर में देखेबो हमरा के यहाँ? गर्मी के बात नहीं कहत हाँ तो नेताजी, का देखेबो तू? वीडियो। कौन बिना वीडियो? भाषण में रौरा जवन कहले रहनी हमनी सब भाई लोग के, हाँ हाँ कि चाइना से कई गो गर्लफ्रेंड दिवाए, अच्छा कहले रहनी कि जिंदगी में ना पूरा घर में आग लगा देम रौरा। अच्छा ई परेशानी बा। ना ना नेताजी परेशानी ऊ नहीं खे, हाँ परेशानी औरू बटे। का हो? मान लो जेकर बियाह हो गइल बा तो ऊ तो माजा मारी, हाँ है रणुआ भाई का करियन? बहुत दुख के बात बाटे मुखिया जी, का हो? रणुआ बहुत विभिन्न प्रकार के बाड़न। कैसन का हो? जेकर शादी हो गइल बनू हाँ। उहो खुश नहीं खे। का है जे सादे लोग करता खुश रह के चाहिए, वो करता रणुआपन से मुक्ति मिल गई। लॉकडाउन के चक्कर बाबू भैया। अरे लॉकडाउन तो पिछले साल 2020 में लागल रहे रे, ये तो 2021 है। मजाक नेताजी, मजाक। मजाक करत रह। एगो बात तू सुन, हाँ। जेवना के बियाह भइल बे आ खुश नहीं सन, तो ओकनी के रणुआ ना, ओकनी के मौगा कहल जाला, बुझले? ए भड़ुआ नेता, इतना दादागिरी मत कर। है देखा बाहुबली के ती पोज हवे हमार, छक्का ना है जा। अबे गामवा के बोला नु तो रेल के सीधा कर दी तोरा के, बुझले? जा बोलो जा। ओकर देखा लिखे के तरह लोट बा। नेताजी गलती हो गइल, क्षमा। हां तो गामवा के बोला नु तो सलू तारो ऐठा छोड़ा जादी नेताजी जादी सीधा कर दी तोरा के। नेताजी ओकरा बात पर ध्यान नहीं देवे के, हाँ। वो तो ऐसे ही बैल बुद्धि हटे। हाँ ते साल का बोल के बहुत हम नाथ के हर जोतले बनी, समझा दिए सन तनी। हाँ तो ओकरा बात पर ध्यान नहीं देवे के, आ हमनी के ही रणुआ पार्टी जौन बाटे नु तो रउए कुछ करी हो सकता। तुम ठीक बाबे, हम रणुआ भाई लखती तो हमेशा हाजिर रहबे करनी, हम लोग सभा में बात करेम। अच्छा अगर कुछ भी हो कि जौन भी हो सकेला हम रणुआ भाई लोग खातिर करेम। काहे से कि तू रणुआ, हम रणुआ, रणुआ भाई भाई तो बोलो भड़ुआ सरकार की जय। ई कुल बात नहीं खे नेताजी, जितने जाड़ा बढ़ता नु हमनी के रणुआ भाई लोग के परेशानी खड़ा होता। हाँ तो जो अगला बेर रउआ चुनाव से पहले भाषण में कहले रहनी कि सब रणुआ भाई लोग के बंदोबस्त हम कर देम, भले चाइना में बायना दिया जाओ तो कहा। और रउआ चाइना में बायना देहनी, लेकिन अभी तक हमनी के परेशानी के हल नहीं। हाँ, हम तो चाइना में बायना देले रहनी, और ये सब मालो मंगैले रहनी।
लेकिन उ दूसर वार्ड में छटक के दूसर वार्ड में चल गए तहन कि केहू फिर अबे ना के दोबारा हमारा के यहाँ तो माल छटक के दूसरा जगह गिर गई तब वही से फिर हम दे देते 10 दिन के बाद तो सब जना 10 दिन के बाद हम बंदोबस्त कर देता नहीं हम रनुआ भाई लोग खातिर तो जान देनी हो तो ई गर्लफ्रेंड के का बतलने के परेशानी हम बुझतनी तहन के परेशानी हमार परेशानी हम सब बुझतनी तो 10 दिन के बाद तहन लोग क्या बोलो आ बस अपन परेशानी दूर भगाओ। हाँ तो ठीक है बाटे तनी ठीक से देखब कैसे गड़बड़ घोटाला आजकल पूरा एकदम वर्ल्ड में चलता। तो ई गड़बड़ घोटाला करे के तनी तनी है बियाहलो रणुआ लोग के पर ध्यान दी। ई तो रणुआ नहीं खसन लेकिन के बियाह हो गल तो रणुआपन से मुक्ति बाड़सन लेकिन ई साला मौगा बाड़सन ते कनी के का करबो। ठीक बा नेताजी तब जा तनी जा। हाँ ठीक बाबे 10 दिन के बादे आवे के एकदम निश्चिंत 10 दिन के बाद आवा जा। ठीक बेटे प्रणाम नेताजी। हाँ प्रणाम प्रणाम। पुराना भड़ुआ सरकार जिंदाबाद जिंदाबाद भड़ुआ सरकार जिंदाबाद जिंदाबाद भड़ुआ सरकार जिंदाबाद जिंदाबाद। भड़ुआ सरकार जिंदाबाद। भाई लोग अगर वीडियो अच्छा लागल है ना तो प्लीज लाइक करो जा कमेंट करो जा और शेयर करो जा और चैनल पे नতুन बढ़ जा ना तो चैनल के सब्सक्राइब भी करो जा। ऐसा के हम हंसे वाला वीडियो लेके आप लोग के पास आवत रहे के बैक टू बैक तो आप लोग चैनल के सब्सक्राइब करके रही जा और देखते रहिए हमने के चैनल द जयका शो। तब तक मिलते हैं दूसरा वीडियो में। बोलो जय भोजपुरी।